हाँ, तो जोहार संगी बगरो। होरमर घोखदन का होरमर मस्त रअदर होते और एन भी मस्त रअदन। इतरा एरा ओंगर करदर। और गुचा निमन एन इन्नता ब्लॉग नू एद्दन एन इसन, नम्है बुधु बीर लुरकुड़िया मेल्ले किसको लोहरदगा ता स्कूल नू इन्ना आलर ढेर बग्गे पड़हा प्रभारीर या नम्है सामाजिक गिन्ने घोख उइनर अबड़र बरचकर रअनर। समाज सेवा गिन्ने घोख उइनर अबड़र एरा ओंग लगदर कि आदिवासी real owner of India. Era ओंग टूड़चका भी रई नम्है साहेबर ही गाड़ी नू। और भी एरा ओंगदर ढेर बग्गे आलर अक्कुन मीटिंग गुट्ठी बरचकर रअनर। मना हेलरकी नम्है समाज एकासे बछरओ गुट्ठी अधिक पैत नू। इतर गाड़ी इज्जकी गुट्ठी रई। गुचा निमन उला कोरआ के एद्दन और सारा। और इतरा ओन्टा हीरोस भी बरचकादस एरा ओंगदर। कुद्दा। और नम्है लुरकुड़िया गही इदकी मेन गेट। और इतरा फील्ड तरा इज्जकी रई गाड़ी गुट्ठी। और एरा ओंगदर इसन नम्है साहेब गुट्ठर एन्देर एन्देर नलख ननर करनर। हाँ तो जोहार। जोहार, जोहार, जोहार। एकासे हुरमी कोड़े कोड़ेम? हुरमी कोड़े कोड़े। एंग्है कोड़ेम कोड़ेम रई, तेंगा तब एकासे चलरआ लगी हाल समाचार? ईस तो, ई साहेबस पूरा माला माल नू रअदस एरा ओंगा लगदर बेटा। गांधी इसन रई, गांधी। अरे इया मात्र गांधी छाप रई। हाँ। अरे इया नुकुआ कुइका रअदस ईस। तब एकासे लग्गा लगी, हीरो हीरो लग्गा लगी। या होरमर बरनर इसी के ढिबम चिनर, इन्ना अमीर मंजकन के खला। तो एरा ओंगा लगदर बाहरी एन्ने रई। और इतरा एम ओड़ा गुट्ठी पोसकरदम, इदिन बअनर तितिर। एरा ओंगदर तितिर ओड़ा। एकासे रई। और एन्ने रई एरा ओंगर करदर नम्है लुरकुड़िया बाउंड्री लोरकी रई। और इतरा भी ओड़ा रई गुचा ओड़ा और एद्दन चिदन निमन संगी बगरो। और भी ओड़ा रई। इदे एरा ओंगा लगदर। ओड़ा मस्त मस्त रई। एरा गा कई दव लग्गी। और इसन नम्है ओक्कना वाला रई। एरा ओंगा लगदर नम्है लुरकुड़िया। पूँप रई इतरा मस्त मस्त एरा ओंगदर। एनके वीडियो नना हेलरकदन, निम्है टेंशन अम्बा होआ नीम। चे नम्है लुरकुड़ियन कोरआ के एद्दन चिदन और एकासे रई। जितेंद्र सर, नीन हूँ बरआ लगदय। मा बछरओय। हाँ, नीन हूँ तो पाही बरचकादय। नीन हूँ बरआ लगदय मिस। तो एरा ओंगदर नम्है लुरकुड़िया मस्त रई। हर नीम भी बरआ हेलरकदर। ख़ोख़ा तरा हूँ रअनर ढेरे बग्गे आलर। इदिन ओन्टा मस्त चीज एद्दन। नेर। नेर। गोट्टा एद्दन चिदन ओहन। एपे सर, हाय। वीडियो नना, अब वीडियो नना हेलरकदन निंग्है। मंडी ओंडका मला कुल डिडरा भर। बहुत, बहुत बेस्ट लगे मंडी। चलो, ठीक रई। ठीक रई मला। हाँ। जय धर्म। नंडे चालनर इतरा। हॉल रूम एरा अंदर। सीढ़ी तो लेकिन बाहरी में रई होते बग्गे लग्गी। ये जितना देखे मस्त पिछड़ा रे। एरा लगदर हॉल, मइय्याँ अरगर की एद्दन चिदर। कसरे ऐसे इतरा रूमी कुर्सी उक्की रई साहेबर के लिए। एन्ने रई तो एकासे लग्गिया। तो एकासे लग्गिया कमेंट नना की तेंगके संगी बगरो, और दव लग्गिया होले और भी संगी बगर गुसन खट्टके। ताकि होरमारिन जोहार।